किसी भी दिन किसी भी समय यह पंचमुखी हनुमान मंत्र बजाकर सुनते ही भूत प्रेत किया कराया और आपके शत्रुओं का अंत 5 मिनट में हो जाएगा। जब संकट आपके चारों ओर हो, जब शत्रु तंत्र और अज्ञात शक्तियां पीछा न छोड़ें, तब केवल एक ही मंत्र जागृत होता है भक्तों। वो मंत्र है पंचमुखी हनुमान का यह प्राचीन रुद्र मंत्र। जिस क्षण यह मंत्र आपके कानों में गूंजेगा, भूत प्रेत किया कराया, टोना टोटका और हर प्रकार की ऊपरी बाधा 5 मिनट में भस्म हो जाएगी। किया कराया पलट जाएगा और शत्रु वहीं समाप्त हो जाएगा जहां से उसने उठने की कोशिश की थी। अगर आप जीवन भर सभी सुखों से परिपूर्ण रहने के साथ साथ भूत प्रेत और शत्रुओं के आतंक से मुक्त रहना चाहते हैं तो 11 से 21 दिन या 108 दिन तक जब भी मौका मिले पंचमुखी हनुमान जी का ध्यान करते हुए इस मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार श्रवण करें। इस कार्य को आप किसी भी दिन किसी भी समय से शुरुआत कर सकते हैं, क्योंकि ये बहुत ही प्रभावशाली और अत्यंत चमत्कारी मंत्र है भक्तों। सच्ची श्रद्धा भाव से पूरा श्रवण करें, आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति शीघ्र होगी भक्तों। विचित्रेषु पन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि। सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि। सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि। सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि। सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि। सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि। सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि। सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा।
विचित्रेषु पन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्।
ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्।
ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्।
ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्।
ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्।
ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्।
ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्।
ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्।
ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्।
ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्टग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रे सुपन्थः सुगम्यं विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्।
ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। विचित्रेषु पन्थः सुगम्यम् विधत्ते प्रहर्तारमुग्रं कृपालुं नमामि सदा मन्त्रतन्त्रे प्रबलं हनन्तं पदं सिद्धिदं पञ्चवक्त्रं भजेऽहम्। ओम नमो भगवते पंचमुखाय हनुमते रुद्रावताराय सर्वदुष्ट ग्रह बाधा विनाशाय सर्वरोग निवारणाय सर्वशत्रु संहारणाय रामदूताय स्वाहा। अगर आपको ये वीडियो लाभप्रद लगा हो तो वीडियो को लाइक करें, दोस्तों को शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके दरबार की घंटी एक बार जरूर बजा दें भक्तों, ताकि आपके जीवन को खुशहाल बनाने वाली नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंचे। धैर्य रखें और सही कर्म करते हुए हनुमान जी पर भरोसा रखें और जब भी मौका मिले चिंता से मुक्त होकर इस मंत्र उच्चारण पाठ को पूरा जरूर सुनें। आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति हनुमान जी शीघ्र करेंगे भक्तों।